मन अइसे करथे, तिहां ले फोकस निकलथे। एक दो थ्री, 50 डोमरी कही, कइसे? देवता मन अइसे करही, तिहां ले फोकस निकल। त मोरो निकलथे, फेर अंजोर में नी दिखत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। चेथी म परिस गा। हाँ, रावण भुला गे, पार्वती जनम लिही कही। हाँ, केवल बेटी आही कही जानत हे, चले लग गे लंकापुरी। लंकापुरी जी, अरे लंकापुरी जी, जावा ना लागे रावण। लंकापुरी जी, लंकापुरी जी, जावा ना लागे रावण। सांसों की जरूरत हो जैसे, सांसों की जरूरत हो जैसे जिंदगी के लिए, प्रभु का भजन चाहिए आत्मा के लिए। बस एक भजन चाहिए आत्मा के लिए। प्रेम से बोल दुर्गा मैया की। सुंदर। रावण पहुंचे लगे, माता मंदोदरी कहे लगे, "आओ, आओ महाराज, आओ।" काम होइस? कथे, "कइसे नी होही वो? गुरु के दरबार गे रहेंव।" "अई त काय आही?" कथे, "बेटी आही, बेटी।" मंदोदरी कथे, "अउ बेटा आही त कइसे करबे?" "तोला तलाक दे दूहूं," किहिस वो। "अरे, एकाक लाख बेटा होय त तोर जी नी जुड़ात हे, अब कइसे गोठियाथव महाराज? तोर बिना हम कइसे जिए सकबो?" प्रेम से बोल दुर्गा मैया की। अइसे किहिस नहीं, तब तो हल्ला मत करो भैया, ए, काबर गोठियाथव यार? हल्ला नहीं करवा। गोठियाहू त गड़बड़ होही ना। एक तो ले दे बने, हम घर ले निकलेन, इतना पानी ठठाय, हम तो घेरी बेरी फोन करत रहे, कइसे होही बबा कथे। ले नान महाराज नीक बनही, खोली में खुसेरबो न किहिस। हव, कइसे करबे, अब भगवान के दया होगे त बन गे, अभी चढ़र करही नहीं त कहाँ ते कहाँ हम। कइसे? ओकर कृपा होगे त बन गे। अब हम तो अतका विश्वासे नहीं करेन, कम आदमी आहे गा। डबरा मबरा सरी म बइठ जात हे ते। एकर डबरा हे तेमे बइठे हे, कम प्रेम हे भगवान के कथा के। ओकर दया बड़े रे भई। हव। नी बड़े बड़े प्रोग्राम नानबे ते नी चले। भगवान के कृपा हे। अतका आदमी आ गे, हमन तो नी भई गे। यदि दुए चार झन मन में सुनही कहिके नेते रे हम। हव। ये डोकरा ढाकल मन ला सुनाना हे ददा कही। हाँ, देखेन ते चारों मुड़ा आदमी भगवान के दया हे, कथा प्रेमी हे ते मन आबे करही, अउ ओकर कृपा हे विशेष भगवान के। हाँ, एक कनी टीपी टापर शुरू करही से, वो गोड़ हाथ लमाए हे ते मन कहाँ जही पता नहीं लगे। पहली में बंधव गोड़ हाथ के लमैया ला, दूसरा में बंधव खंभा के ओधैया ला, तीसरा में बंधव आँखी के मुंदैया ला, अउ चौथा में बंधव मुंह के फरैया ला। अतका कथा के फिर न बताए, आ कथे त मोला डर लागथे। ये लीले लुलाए बर आहे का रे के? प्रेम से बोल दुर्गा मैया की। रावण चले लग गे लंका में, निवास करे लगे शिव जी अउ पार्वती कैलाश पर्वत में। समय बीतत हे दादा, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन। कब दोगे दरस राम, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन। बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की। समय बीते लगे, साल भर के समय बीते लगिस ना, तब पार्वती शिव जी ल कथे, "भोलेनाथ, मैं जांव ओ रावण घर लंकापुरी।" शंकर जी कथे, "तिही टिंग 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 झन करत, तिही बड़े बन जाबे। अरे त तहू जान महाराज, तोर समय नहीं, हमें तो ई दिन के आत लेके हूँ, कृपा कर देते प्रभु, दया कर देते।" प्रेम से बोल दुर्गा मैया की। दया कर देते कही त शिव जी ल कथे, "एक ठन अउ निवेदन हे।" का? ए दारी जनम धरबे ना, प्रेम से बोल दुर्गा मैया की। ए दारी जनम धरबे त मोला राजकुमार के रूप में प्राप्त होबे। शिव जी कथे, "ते कइसे गोठियाथस ओ? मैं एक शिकारी घर जनम लेत हंव, बनवासी घर में जात हंव, अउ राजा बन के तोला कइसे दर्शन दूं?" कथे, "एक घांव तो इच्छा ल पूरा कर दे, खाली दूदी घांव शादी होही ते खसर्राच किहिस ओ। राख ल चुपरही ते खसर्रा तो दिखही का।" दक्ष प्रजापति घर सती जनम धरिस, अउ उहां बिहाव करे बर गिस ना, दक्ष मर गे, फेर ओला पसंद नइ करिस। मोर दमांद ए कहिके नइ किहिस शंकर जी ला। ए दूसरा जनम में पार्वती, प्रेम से बोल दुर्गा मैया की। हिमाचल घर बरात गिस ते घरो घर कपाट लग गे, मैना माता आरती धर के निकलिस त बेहोश हो गिर गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। अइसने कोनो दूल्हा रही? जिहां जाबे तिहां उहां तहलका मच जथे ते हे। ऐ नी, ए दारी मोला राजकुमार के रूप में प्राप्त होबे। ए दे, शिव जी कथे, "ले ठीक हे रे भाई।" प्रेम से बोल दुर्गा मैया की। तथास्तु किहिस अउ शिव जी अंतर ध्यान हो गे। शिकारी अउ शिकन्नी दोनों झन शयन करे हे ना, ओकर गर्भ म प्रवास कर दिस। 10 महीना गर्भ रातों रात, भगवान की लीला हे जी। वो कहाँ वहाँ 9 महीना खुसरे रहे, रातों रात 10 महीना गर्भ। शिकन्नी उठ के देखथे, "आई, ये कइसे?" शिकारी कथे, "अइसे, अइसे, अइसे, अउ अइसे, अइसे, अइसे।" अउ का? भगवान वरदान दे हे ते हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। वो 9 महीना, 10 महीना नहीं, वो तुरंत दान महापुन वाला हे भगवान। शंकर जी कहि दिस ते कहि दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की। रात में देखिस हे, सुबह के होत ले प्रसव आगे, सुंदर लइका जनम धर लिस। तग एक सुंदर राजकुमार, एक सुंदर राजकुमार, दुनिया के हितकारा, मदन के अनुहारा, अनुहारा, एक सुंदर राजकुमार। एक सुंदर राजकुमार। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जोरदार लइका, गोरा नारा लइका, आँखी मुदो में लइका बनात, आँखी मुदो जी, नजर डीठ लग जाही। एक दो त्री 50 दो मरी, जल्दी से लइका बन जा। ए दे, मान लो ए लइका ए, ए दे, हे नी? ए लइका के मुड़ी, लइका के हाथ, ए लइका के गोड़, ए दे, बाबा सूट पहिरे हे लइका। जोरदार गोरा नारा लइका, ए दे, ए लइका के गोड़, ए लइका के हाथ, ए लइका के मुड़ी, जोरदार। त लइका पैदा होथे त ओकर दांत रथे वो? नी रहे ना? अउ दांत नहीं हे, दूध के व्यवस्था करे भगवान। दांत नहीं हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोभला हो गे त रसगुल्ला खा। अब भोभला मन रसगुल्ला खाथे, बरा मरा नी जमे। गप ले डार, चुप मसक, मत गोठिया। अउ गोठियाबे सबो चासनी फेंका जाही, काला ठिकाना पर। कइसे? अउ रसगुल्ला जोरदार खाइए, दूसरा खाथे, दूसरा के मुंह उलत रथे। वो खाही त वो अइसे करी, वो खाही ते काला चांट दे। त अभी हमन राजिम मेला गेन गा, अउ राजिम मेला म कथा होही त घूमत रहन, अउ घूमत रहन मेला, त अब एक झन मिठाई वाला कथे, "ए महाराज, आना, आना, एको ठन मिठाई खा लेबे।" अब बइठेन गा, अब बइठेन तब कहे लग गे, "हाँ, काला देंव?" कथे, "बला हे त रसगुल्ला ल दे जी।" प्रेम से बोल दुर्गा मैया की। अउ रसगुल्ला ल दिस, अउ रसगुल्ला ल दिस तब बोले लग गेंव मैं, ओ पोरसइया ला, "का जी?" कथों, "काय महाराज?" "अरे हमन एक दिन आएन त रसगुल्ला ल मांगत हन, अउ ते दिन भर पोरसत हस, ओला छियत हस, त तोला लालच लागथे नी?" "लागथे।" "त खाथस?" "काला खाबे गा, वो तो मालिक ह बइठे रथे," किहिस। "अरे त कन्हो डहर जात होही त?" "वो जाथे त गन के जाय रथे महाराज, जे ठन रसगुल्ला रथे तेला गन के जाय रथे।" "हव।" मैं केहेंव, "भले गने रहत होही गा, लेकिन लालच जम जात होही त कइसे करत होबे?" वो मोला बताइस, "तोला बतात हों महाराज, कोनो ल झन बताबे," किहिस। अउ कान तीर में आइस अउ कथे, "भले गने रथे, अउ लालच ह जम जाथे, त खाय बर तो नी सकन, त कइसे करथन? चुचर चुचरी कहूँ मढ़ा देथन। चुचर चुचरी कहूँ मढ़ा देथन, चासनी झलक देथन," किहिस गा। मैं टंग ले उठ गेंव, "ए रसगुल्ला कतक जुवार के?" "एला अभी बनाए हन ददा।" अइसे किहिस। उही दिन ले होटल में जाथों ना, सबले पहिली मैं रसगुल्ला ल देखथों। अउ एको ठन चेपटा रथे ना, मैं समझ जाथों, बस, एकर काम बूता हो गे हे कहिके। अउ दूसरे के चुचरे ल थोरे खाबे यार। प्रेम से बोल दुर्गा मैया की। त गोरा नारा लइका, अउ लइका ल देखिस हे त शिकारी अउ शिकन्नीन के मन आनंद होगे। काबर? वो तो शंकर जी हे ना। कर्पूर गौरम करुणावतारम।